या हाथ दे संगवारी हो, रट रट ले गिर गे सबो धान मन। मन ऑनलाइन से मंगाए हन, देखो माइक ये दे, माइक टेस्ट करके देखत हन ये दे। जय जोहार संगवारी हो। खाए के नो हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे आप मन? आशा करत हूँ आप सब बने बने हो, सब अउ कुशल मंगल हो संगवारी हो। तो चलो आज के व्लॉग ला चालू करथन। तो संगवारी हो, ये वाले व्लॉग में, अउ मैं पहले से कुछ व्लॉग्स मतलब बनाए बनाए रहे हों जो अधूरा रहिस हे, ओला ये व्लॉग में डाल के पूरा करहूँ संगवारी हो। थोड़ा से बीच बीच में डाल दूँ, तब वीडियो ला देखहू। अउ चलो मजा ले। अउ देखो संगवारी हो, हमर घर में धान आगे हवे। ए दे संगवारी हो, हमर खेत के धान मन ह आगे हवे। ए दे खरी गंजा हवे। पहली ये सब होत रहिस, अब अभी के डेट में कौन कौन के घर में, काकर काकर घर में ऐसने धान के खरही गंजाथे, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। मैं ह यही देखत हव, ये दे, यही देखत हव मोर ससुराल में, मतलब कि धान के खरही अभी तक से चल। अउ ना संगवारी हो, अउ हमर मइके में तो देखे बहुत दिन हो गए संगवारी, नहीं, कई साल हो गए, मतलब ऐसे खरही नहीं होवय, काबर कि वहाँ चलथे हार्वेस्टर, हार्वेस्टर में सब धान कट जाथे संगवारी, तो ऐसे नौबत नहीं आए इतना मेहनत करे के। अब एकदम जल्दी हो जाथे, सस्ता में निपट जाथे, भले लगथे, लगथे ना बेटा? एकदम खुश है परी अब। मम्मा बोलथे बेटा? नहीं बोल रहा, काबर बोली? अवे अभीचे काम ले आइस हवे, 10 मिनट का सोवत हे अउ बैठे इसने। आया माइक ला धरे संगवारी हो, यही दे। बता ना त संगवारी मन ला। तो संगवारी हो, हमन ह ऑनलाइन से मंगाए हन, देखो माइक ये दे, माइक टेस्ट करके देखत हन ये दे। पहली बार मंगाए हन संगवारी हो, मतलब कि पहली बार यूज करत हन माइक। न देखे भी नहीं रहे रियल में, मैं तो बस इसने न्यूज़ वाले मन दिखाते नहीं, व्लॉगर मन ह, इंकरे मन के बस देखे रहे, इसने इस्तेमाल करथे। कुछ पूछना रहिथे ना तो सामने वाले से बस यही माइक में ही करके ऐसे रख करके पूछथे, तो वही। पर ये संगवारी हो बता देथव आप मन ला कि ये हमार माइक नो हरे संगवारी हो, ये हरे दूसरा के हरे हमर गाँव के, तेला 2-3 दिन बर मांग के ला हवे हा। तो बस अभी काम चलाए बर आप मन ला दिखात हवे। तो चलो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू व्लॉग में। संगवारी हो, देखो मोर परी बेटा ह साल भर के नहीं होय अभी, अउ चले सीख गे हवे। चल तो बेटा दिखा दे, चल के। नौटंकी करत हे। एल पकड़ गे। आजा, आजा। काय करे? नहीं पातिस का बेटा मम्मी तोला? देख ना, कैसे रो दी। नहीं पातिस मम्मी तोला? ये ले, ये ले। अच्छा, ओकरे बारे? ओकरे बर तो है, रोइस। अब देख कैसे खुश हो गया। हैं? एकर स्माइल देखो। चल बोल तो, हेलो हेलो बोल दे बेटा, ये दे। हेलो हेलो बोल दे, हेलो। जय जोहार संगवारी हो। खाए के नो हे। नहीं खान दे, ले, खा ले बेटा, खा ले, खा ले, खा ले। हाँ, ऐसे। चॉकलेट है, चॉकलेट। लॉलीपॉप। ले बोल के बता दे। संगवारी हो, ये हा खाए खरे इसरे करके खावत हे भैया। ओए देख। खान नहीं दे का पापा तोला रे? खा ले, खा ले, आम, आम। हाँ, उसने खा। खा ले, खा ले, दांत में चाप। नहीं, कुछ नहीं। वही की सब। संगवारी हो, हमर गेंदा फूल हा फाइनली फूल गे संगवारी हो। एला ना हमन हा मतलब तीजा पोरा आए नहीं रहिसे, ओकर पहिलीच के ही लगा डारे रहे हमन। अउ देखो ना, अभी फूलत हवे, अउ दिसंबरेच महीना में फूलथे संगवारी हो ये हा। त पूरा संगवारी हो बस चंदैनी गेंदा फूल बस हवे। ये देख, ये दे, अउ वाले पीला वाले नहीं है, जो गेच्छा गेच्छा रहिथे ना, गोंदा, गेंदा के फूल ते नहीं है। अउ वो साइड भी है, तहू ह बस अइसने हरे, त ओती के मन फूले नहीं है, बस इही साइड के मन एती के फूले आदत नहीं है। अउ अच्छा दिखे संगवारी हो, एक नंबर मस्त। संगवारी हो, धान पान लुवई टोरई के दिन आए हवे, त ये दे हमर घर के सब्बे धान मन ह घर में डोहरा गे। बस एक टाली अउ आही, जो कि अभी गे हवे लाए बर पापा मन ह। त संगवारी, आप मन कमेंट करके बताओ कि आप मन के धान पान ह मिंजा उंजा गे कि नहीं तेला। अउ कई झन मन के तो मंडी भी चल दिस संगवारी हो, अपन ससुरार मतलब कि। तो अब हमर घर के मन ह ये अभी हवे, एला थ्रेसर में मिंजाई करवाही संगवारी हो। अउ हमर घर यहाँ ए सेती लुआई करथे, काबर कि संगवारी हो, यहाँ के खेत मन ह ना कच्चा रहिथे, गीला रहिथे, ते वजह से हार्वेस्टर जा नहीं पावय। तेकर सेती बस लुआई वुआई करके लाके घर में ही मिंजाई करथे। जो पहली सिस्टम रहिस गाड़ा बइला वैसे करके मिंजे वाले, वो वाले सबके खतम हो गए संगवारी हो। अउ हाँ, ये जो दिखत ना संगवारी हो, झिल्ली में पूरा तोपा हवे, पानी अंधियारे रहिस ना दो दिन ला एकदम, एक दिन तो पानी गिरिस संगवारी बहुत। ए वाले हार्वेस्टर में मिंजाए संगवारी हो, काबर कि एती बर ए वाले जो खेत रहिस ना, तेहा सूखा रहिस हवे, तेकर सेती वाले होइस। अउ हार्वेस्टर ही मोर ख्याल से संगवारी हो बहुत अच्छा सुविधा हवे, ओमे पैसा वैसा भी कम लगथे अउ जल्दी भी हो जाथे, सब चीज़ के सुविधा रहिथे संगवारी हो, है ना? आप मन हा का में मिंजाथे तेला बताओ कमेंट करके। हार्वेस्टर में मिंजाथे या फिर इसने घर में अपन पुराना तरीका से संगवारी हो, कमेंट में करके जरूर बताओ। तो चलो संगवारी हो, व्लॉग में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, पहली अब डोरो ला निकालत हवे आगे ट्रैक्टर ह त, अउ ओला ना ऐसे उल्टा करके ट्राली ला करके धान ला उलरही संगवारी, काबर कि अभी टाइम नहीं है ओला अच्छा से मतलब कि खरही बनाए के, तेकर सेती बस ऐसे उलर दिही, ओकर बाद में ओला हमन ह अच्छा से बना लेबो, ऐसे करके जल्दी जल्दी करत हन संगवारी हो। त बस ओला दी, डोरो ला निकाल के तो संगवारी हो, देखो, हमर ट्राली के धान अब उलदाने वाला हवय। ये देखो, ये दे बेटा, बोतल है, ये पूरा भरे हवय। ऊपर के फट्टी नहीं निकाले संगवारी हो, ऊंचा है तेकर सेती। बोतल दे, पानी वाला। देखो, टेढ़ात हे। कुदारी, कुदारी देखे लगी। हाँ? हाँ। तीर में मत जा। या हाथ देख संगवारी हो, रट रट ले गिर गे सबो धान मन ह। हाथ कइसन उठ गे, देखो ना। ट्राली में एक बार टांग दे तो दे, झटका दे दे, गिरावत हे। ये बाकी फेंके लगे। हाँ। हे खाली होत संगवारी हो हमर ट्रैक्टर के धान ह। अरे बाकी मन नइ गिरत, हाथ में गिरात हे। एक तरफ, चला उस तरफ चलथा। धान ला ऐसे निकालथे फटाफट। हे हाँ। टेंगनू।